सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल वित्त मंत्री निर्मला सीतारमण पेश करतन आम बजट। प्रयागराज सीमा पर फंसल हत लाखों श्रद्धालु, सभे एंट्री पॉइंट पर हे महाजाम। आंध्र प्रदेश में व्हाट्सएप शासन कार्यक्रम शुरू कैल गेल। बिहार में इंटर के परीक्षा कल से 12.92 लाख परीक्षार्थी परीक्षा में होतन शामिल। चंडीगढ़ महापौर के चुनाव भाजपा के हरप्रीत जितलन। कांग्रेस आउ आम आदमी पार्टी के कैकन सदस्य कैलन क्रॉस वोटिंग। छत्तीसगढ़ में इनामी कैकन गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। सासाराम के सांसद मनोज राम के रास्ता विवाद में मारपीट में कपार फट गेल। महाकुंभ में भगदड़ के बाद कल सेक्टर 22 के 15 गो टेंट में लग गेल आग। केकरो हताहत होवे के सूचना न हे। अमेरिका अवैध आप्रवासी सभे के गवांत मोनो जेल में भेजत। अमेरिका के रोनाल्डो रीगन हवाई अड्डा पर सेना के हेलीकॉप्टर से टकरा गेल एगो हवाई जहाज, जेकरा में 64 आदमी के हे मौत के खबर। दक्षिण अफ्रीका के पूर्व राष्ट्रपति जैकब जुमा के बेटी आतंकवाद के आरोप में कैल गेल है गिरफ्तार। डुंगेश्वरी से महाबोधि मंदिर बोध गया तक गुंजल बुद्धम शरणम गच्छामि। कालचक्र मैदान में बौद्ध महोत्सव आज से। गया जी रूट के 11 गो ट्रेन एकवा एक रद्द हो जाए से यात्री सभे रहलन परेशान। पिछल का 3 दिन से जीटी रोड एकदम से जाम है। रोड के दोनों पट्टी ट्रक और बड़कर छोटकन गाड़ी के कतार लगल है। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के उद्घाटन 16 फरवरी के लाहौर में कैल जाए। इंग्लैंड के साथे चौथा टी20 मैच आज। भारत अभी सीरीज में 2-1 से आगे है। 10 मीटर एयर राइफल में नर्मदा राष्ट्रीय रिकॉर्ड के साथे जितलन सोना। अंडर 19 टी20 महिला विश्व कप के सेमीफाइनल में भारत आज इंग्लैंड से भिड़त। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 2-3 दिन ठंड से राहत घटा सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।